सभी दोस्तां ने राम राम व खमा घणी। आज दोस्तों, मैं थाने पुराने समय री एक बात सुणाऊंला। एमपी महादेव नोखड़ा बाड़मेर यूट्यूब चैनल में आप सभी दोस्तां रो घणे मान हूँ, घणे हेत हूँ आप सभी रो स्वागत है। और हमारी बात आपने पसंद आवे तो लाइक करिजो, शेयर करिजो और एक बात भले नोट कर लो कि चैनल ने सब्सक्राइब करजो और बेल आइकन की घंटी को ऑन करजो, ताकि हमारी बात आपको यूट्यूब पर आते ही आपको नोटिफिकेशन मिले। और एक बात और नोट कर लो कि कमेंट कर ने म्हाने बताईजो कि म्हारी बात थाने केड़ी लागी। आज री दोस्तों, पुराने समय री एक हास्य की बहुत छोटा एक मैं आपको दृष्टांत सुना रहा हूँ, जिसमें एक पतिव्रता नार के बारे में बताया गया है। मानव तन को पाके तैने जीती बाजी हारी क्या, जबान जैसी प्यारी जगत में जबान जैसी खारी क्या। ब्राह्मण होकर वेद न जाने वो ब्राह्मण ब्रह्मचारी क्या, साधु होकर तप न जाने वो साधु तपधारी क्या। विधवा होकर अंतर लगावे उसमें ममता नारी क्या, अपने पति को जहर दे मारे वो पतिव्रता नारी क्या। हाकम होकर हक ना जाने वो हाकम हकदारी क्या, मित्र होकर कपट रचावे उस मित्र से यारी क्या। जिस नगरी में न्याय नहीं है उस नगरी में रहना क्या, और न माने व्यक्ति उसे कहना क्या। दोस्तों, इस भजन के माध्यम से कहा गया है कि इस मनुष्य जीवन को पाकर के आपने इसको पाकर हार क्यों मान ली है? अरे सा। जबान आपरे अमृत बरसाने वाली आ प्यारी जबान है। हाँ। इरे सा। में अमृत इणमें बसे और जेर भी इमें ही बसे। इमें ही बसे। और ब्राह्मण कुल में जन्म ले ले और वो वेद टीपणे को ज्ञान नी जाणे तो वो ब्राह्मण भी काम को कोनी। कोनी। और साधु है वो तपस्या नी कर जाणे तो वो साधु भी काम रो नी है। और विधवा है, अरे बा सेंट स्प्रे पूरो सज धज श्रृंगार करे तो बा विधवा नार है, उसमें कोई नारी के 1% भी लक्षण नहीं है। नहीं है। और आपरे धणी ने जेर देर मारे वो पतिव्रता नारी भी नहीं है। और पंच हुए और ढंग री पंचायती नी करे, बे पंच भी काम रा कोनी। मित्र है, अपनो अजीज मित्र है और वो भी मित्र के साथ में कपट रचाता है, तो एड़े मित्रां ही दोस्ती नी करनी। के बात है। और जकी नगरी में न्याय नी रे मिले आपां ने, बी नगरी में रहने में कोई आपां ने सार नी है। सार नी है। और न जो कि आपणी बात नी माने, बी व्यक्ति ने आपां ने हमजाणो ही कोई नी। अरे सा। एक समय री बात है दोस्तों, ये हास्य का दृष्टांत है, मतलब हंसी मजाक का एक दृष्टांत है। एक बार के एक दो बहना ही। के हाँ सा। दो बहना ही, जो एक ही बहन कने हो पतिव्रता नियम। नेम। नेम हो, वा पतिव्रता नियम वाली बा बहन ही, जकी तो बा भगवान हूँ जो मांगती, पति के चरणों को स्पर्श कर और भगवान तक हाथ फैलावती, बा ही चीज बीने मिलती। मिलती। और एक नैनकी बहन ही, बा तो जको धणी हूँ पहला जीम लेंदी, हाँ। आपरी धणी री कोई बात ही को मानती नी। हाँ। भाई दोई बहना में एड़ो अंतर हो। हाँ। एक समय एड़ो आयो के दोई बहना पीहर में भेळी रली। अरे सा। नैनकड़ी मोटूड़ी ने कहे, बाई तू तो इतनी रिपिया वाली ने म्हारे कने तो के की है ही कोनी। हाँ। तो के बाई मेरे कने है के पतिव्रता नेम। नेम। तो के ओ बाई भळे कई बाजार में मिले ओ नेम, मेरे ही लेणो है। लेणो। तो के बाई वो मिले नी है, इसको रखना पड़ता है। हाँ। तो के वो कीकर राखीजे? हाँ। तो के धणी हूँ पहला रोटी नी जीमणी। हाँ। धणी रो कहणो करणो। हाँ। और धणी री बात ने मानणी। अरे सा। और धणी के बी रस्ते में हालणो। हाँ। बण विचार कियो रे, एड़ो तो मैं कदी काम कियो ही नी है उम्र में ही। उम्र में ही धणी री तो पूजा हूँ बेलण हूँ करूँ। के बात है। हाँ। तो बा के यूं बेलण आळी पूजा छोड़ दे, आज हूँ कूं जको जको नेम कर दे। नेम झाल दे। बण कह्यो झाल लूं, एड़ो थारे कन थू मन के नेम बुलाई? बा के पति री बात मानणी, सुबह उठते ही पति रे पगे लागणो, और हाऊ होरा रे हमें यूं लड़ाई झगड़ो नी करणो, बांरी सेवा करणी। हाँ। बा के ओ तो है तो थोड़ो टेढ़ो मामलो, पण तो ही हूँ करूँ। हाँ। समय बीतो गयो, बण आदमी बा बेटी पीवरूं आवते ही हरू कियो। हाँ। नियम पकड़ लियो। नियम एड़ो पकड़ियो के धणी नो हिनान करने ही पाणी री बाल्टी तकातक भरर दे। ओ हो हो हो। रोटी थाली में चूरर दे। के बात है। बण विचार कियो रे, पेला आ म्हारी बेलणू सेवा करदी, म्हारी माँ हूँ हावळ बोलदी, कुत्ती रांड केन बतलावदी, हमें आ यूं चेंज कीकर हुई है? कईं न कईं गड़बड़ है। बेटे के कीं न कीं गड़बड़ है। पुराणे टेम री बात है दोस्तों, के पुराणी टेम में थाने ठा ई है के भोजन में खीच, राब, एड़ा धान वगैरह बणावता। कोई है बात। जको बे बणांदा ताकि बे पुराणी समय में बे हमें मिक्सी दूजी वापरी है, पहला ऊखळी होती। हाँ। ऊखळी में धान कूटदा और बे पायणा हूँ बाजरी मापण का एक पायणो होतो, पायली कां आपां बीने बे। हाँ। और पुराणी टेम री बात है दोस्तों, जको वो दो भाई मन में विचार करे कि आ चेंज कीकर होगी, आज नी परीक्षा लूं। हाँ। वो भाईराम बेगो उठ्यो सुबह जल्दी, जल्दी उठ परो लुगाई ने के हुणे टाबरां री माँ। हाँ। कि आज हूँ जूं के खेत। खेत। जिते बा लुगाई बोली के थे खेत जो, मेरे छोटा टाबर है, भूख मर जेला, हूँ थारे के जिमाए पहल हूँ रोटी जीमूं हूँ कोनी। हूँ रोटी को जीमूं नी, थे खेत जो, पाछा टेम मत आइयो। हाँ। बो के हूँ हमार आयो। हाँ। जिते तू के खीच बणाई दे। हाँ। जेड़े के हूँ पाछो खेत जान आऊं। बो भाईराम थोड़ी भुई खेत में गयो, बा खीच कूटण बैठी के घरे धके एक हो नीमड़ो मोटो खागीड़ो गेरो। हाँ। भाईराम बो नीमड़े चढ़न बैठ। हाँ। बा भाई बण घंटो एक इंतजार कियो, जेड़े भाई बो खीच हीनन एकदम तैयार हो गयो। हाँ। खीच हीनन तैयार होयो और बण हिनान ही कर लियो, बो भाईराम अजे आयो कोनी। हाँ। आवे के बो तो नीमड़े चढ़ूड़ो बिन देख्यो। हाँ। बा भाई लुगाई पड़ी जको दा दू के आज ही किती मैं हिनान ही कर लियो ना, मैं भूख लागी मने तो। हूँ भाई बो दां धूं कर दी ने थाली के ताली की लादी कोनी, ऊखळी पड़ी बिने ऊखळी ने खांचन लाई देगड़ी रे कने। हाँ। देगड़ी रे कने ला परी खीच आली ने चार-पांच वे चम्मच भर ने बी ऊखळी रे में बी खीच नाख लियो। हाँ। खीच ले परो ने खीच रे डिगी डिगी पाळी कर ने दो-तीन टीपरी में टेक्यो घी। घी। घी टेकन में टेकी शक्कर न दबा दब जीमणो हरू कियो। हाँ। जीम परी न दा दू करती ने बो पाणी रो लोटो ही लादो कोनी। हाँ। पायली पड़ी जको बीऊं ले परो पाणी ने कर लियो चलू। चलू। चलू कियो ने मैं गी पाछा बे ठावड़ा हावळ किया जिते भाईराम नीमड़े नीचे उतर न आयो। हाँ। आवतो इन बेटो, हाँ, ये मुस्कुराहट हुड़ो न आयो। हाँ। आवतो ही के बच्चियां री माँ। हाँ। के मारे पाणी री भर बाल्टी। अरे सा। थारे है के पतिव्रता नेम। नेम। ओ थारे खंडित हुजी। थू मने पाणी री बाल्टी भर दे। हाँ। हूँ करूँ हिनान। हिनान। हिनान करतो करतो भाई बो बण फटाफट टाबरां री माँ बण फटाफट पाणी री बाल्टी भरी न बा धणी ने के थे मोड़ा घणा आया, मारो छोरो भूख मर गयो। हाँ। मारे अजे रोटी जीमणी है। हाँ। वो के तू बाल्टी तो भर। हाँ। बेटी रा बाप बाल्टी तो भर, पछे के हूँ रोटी जीमूं न पछे थू ही जीम लई। हाँ। वो भाई बाल्टी भरी बणन के बा, वो हिनान करतो करतो करे, ओम हरि हर हरि हर उखळ भर। हाँ। डीगी डीगी पाळी कर। हाँ। दो टीपरी घी धर। धर। पायणे हूँ चलू कर। पायणे हूँ चलू कर। भाई वो यूं करतो कर हिनान करे न वो मंत्र बोले। हाँ। लुगावड़ी मन में विचार कियो। हाँ। के हो बच्चियां रा पिताजी। हाँ। के हाँ। थे के आज ओ मंत्र कीं थी क्यो? हाँ। के अरे गेली, ओ तो म्हारे हिनान करण को मंत्र है। हाँ। के ओ थारे हिनान करण को मंत्र कोनी, थाने थारे बाप री सोगन है, थे हा कित्ती? हाँ। तो के हूँ हूँ कित्ती कोनी, एक मने ब्रह्मा जी मिलिया आज मार्ग में एक गुरु जी। हाँ। गुरु जी मने ओ एक मंत्र दियो के ओम हरि हर हरि हर उखळ भर। हाँ। डीगी डीगी पाळी कर। हाँ। दो मिरिया घी धर। हाँ। और पायण वो चलू कर। चलू कर। बा के म्हारे बाप री सोगन, थारी सोगन, थाने आंखें नी देखूं, आज मैं थे को ज्यूं रो ज्यूं कियो। हाँ। इसी प्रकार दोस्तों कि ये था एक हास्य और आप अभी कह सकते हो कॉमेडी, इस प्रकार की बात है कि अभी भी ऐसी आज इस भारतीय संस्कारों में आज भी ऐसी उल्लंघन हो रहा है। जैसे कि पतिव्रता नार थी आज से पहले कई वर्षों, कई युग पहले अनुसया, उनके जैसा तो आज कुछ कोई भी महिला पतिव्रता नियम नहीं रखती है। और आज मैंने हास्य का जो आपने अंदाज़ा दिया है, इसी प्रकार का वो नियमों का पालन करती हैं। मेरी बात आपको पसंद आई है तो इस चैनल को सब्सक्राइब करजो, लाइक करजो और कमेंट करन म्हाने बताईजो कि आपने मैं अगली बात में और मिलांगा।